अहद तबूक खैबर जमल तोरजन दर्द जागियो आ पंहिंजा अमल तोरजन। हर हीअं मां थी रक़्सम बग़ावत अचे, दिल चवे थी त हाणे क़यामत अचे। हिकिड़ो इंसाफ़ जो अहिड़ो औथर घुले जीअं हाबील जो केस ॿीहर खुले। वेह जो प्यालो अदालत में आणे सघे जीअं सुकरात इंसाफ़ माणे सघे। तुर्त अमली मकाफ़ात लिखजी अचे, ताज कंडन जो ईसा जो छिकजी अचे। मुंसफ़ीअ जी अदा में कलंदर अचे, कोन लश्कर सां ॿीहर सिकंदर अचे। इक़्तिदारी वलोटन खे परखे वढियूं, कीअं दारा जूं औरंग अखियूं कढियूं। दर्द मुजरिम खां सग जो भराए ॾे, शम्स तबरेज़ जी खल वराए ॾे। ख़ुदसरीअ जी अमानत खे अॻिते करे वक़्त ऐं हालतुनि जा बदल तोरजन। आद तबूक खैबर जमल तोरजन। नस्ल जे पीढ़ जा मज़हबी रंग जा, घंड जन जन हथन सां वॻा जंग जा। पो तारीख़ जो ओरजण तोरजे, जंहिं बि तोरियो उहो तोरजण तोरजे। कंहिं बि ज़ालिम जो नालो वॼे छो पियो, को बि चर्चल कुल्हनि ते खॼे छो पियो। बेअसूली हवालनि जी छो थी वणे, का बि तहज़ीब हिटलर खे छो थी ॼणे। एटमी ताक़तनि जो हजुम तोरजे, आलमी जंग जो हर हुकुम तोरजे। केर आहे जो नफ़रत जो नक थो रखे, हिरोशिमा ते हमले जो हक़ थो रखे। अजतमाई क़बर ते रखे साहमी, खोपड़ियुनि जा अॾायल महल तोरजन। दर्द जागियो आ पंहिंजा अमल तोरजन। कंहिंजी नियत जो काॾे वञे पेर थो, हिकिड़ी शइ खां वठे कम ॿियो केर थो। कसवटी में थियनि कम सभई वाइखा, ॾेर सभु वाइखा, ॾम सभई वाइखा। जे निदामत जो नाणे खां कम था वठनि, जिस्म पीढ़ण जो घाणे खां कम था वठनि। कीअं सुहिणी जी लुढ़ण खे वाखाणजे, छो न चक जे मथां साहमी आणजे। रोज़ बीजल जे साज़िश में सर लोइजे, छो न सोरठ जे वर जो कत्ल धोइजे। जेसी एहसास धनवान धारण सिखे, जेसी इंसान माणे सां मारण सिखे। सम्झ पंहिंजी जो पासो वराए ईअं जीअं जिद्दत जे हेठां क़दामत अचे। हर हीअं मां थी रक़्सम बग़ावत अचे। साख डार्विन जे वाहिपे जी खणी, ज़िंदगी जा सभई नज़रिया तोरजन। जीअं मज़लूम क़ौमनि जो गिरियो तरे, साहिमी में ॿ क़ौमी नज़रियो तुरे। थोरो अॻिते विरहाङे जा फट तोरजन, तोर अहिड़ी जो तोरण जा वट तोरजन। जाग्राफी जा लीका कढियल मापजन, खोड़ मुल्कनि जा उज़वा वढियल मापजन। कीअं सोचनि जा अलमी खज़ाना सड़िया, हिकिड़ी तीली सां छो कुतुब खाना सड़िया। सभु हकीमनि जा नुस्ख़ा ऐं ड्रब परखजन, अॼु मुहाजिर ऐं अंसार सभु परखजन। सारा कानून आइन पुड़ में विझी, हर लिखे अणलिखे जी वज़ाहत अचे। दिल चवे थी त हाणे क़यामत अचे। हर हीअं मां थी रक़्सम बग़ावत अचे, दिल चवे थी त हाणे क़यामत अचे।